मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। पढ़े हम गेलियै सखी सोहरा सा बाजार गे, पढ़े हम गेलियै सखी सोहरा सा बाजार। एगो टोटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार, एगो ऑटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार। होई गेलै ओकरा तो हमारे से प्यार गे, होई गेलै ओकरा तो हमारे से प्यार। त एगो टोटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार, एगो ऑटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार। एगो ऑटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार। करके इशारा छौड़ा पास में बोलैला कैगे, हटबा पकड़ी अगला सीट पर बैठैला कैगे। करके इशारा छौड़ा पास में बोलैला कैगे, हटबा पकड़ी अगला सीट पर बैठैला कैगे। देलकै घुमाई हमरा सोहरा सा बाजार गे, देलकै घुमाई हमरा सोहरा सा बाजार। त एगो ऑटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार, एगो टोटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार। एगो टोटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार। जब जब देखै रहै रोक दै छै गाड़ी आगे, हॉर्न बजाए के मिलाबै छै नजरिया गे। जब जब देखै रहै रोक दै छै गाड़ी आगे, हॉर्न बजाए के मिलाबै छै नजरिया गे। रानिया समृद्धि से करै छै नैना चार गे, खुशिया समृद्धि से करै है नैना चार। त एगो ऑटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार, एगो टोटो वाला छौड़ा देखी के देलकै आँख मार। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।